त नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर एक नवा ब्लॉग म। त संगवारी हो, मैं रेडी हो चुके हूँ जाए बर, और अभी सुबह के बजे हवे 5:30 हो जाथे संगवारी हो, और मैं अभी जाए बर रेडी हो चुके हवं। ये मोर बैग वैग सब निकल गए हे, आप मन देख सकथो। बस जाना है स्टेशन, तो फिर मैं अभी निकलहूँ स्टेशन के लिए। त चलो संगवारी हो, आप मन बने रहो व्लॉग में, मैं कहाँ जात हूँ आगे आप मन ला बताहूँ। तो चलो आप मन ह बने रहो। अभी मैं निकल चुकी हूँ। त संगवारी हो, यहाँ मैं निकल चुके हूँ। मोर बैग ला मोर ढंग से रखत नहीं बनत रहिस हवे, मोर ठीक से बैठ भी नहीं पात रहूँ, फिर भी मैं पकड़े रहूँ संगवारी हो। ठंड बहुत ज़्यादा रहिस हवे। त फाइनली मैं पहुँच गई हूँ स्टेशन। आप मन ह देख सकथो संगवारी हो, मैं पहुँच गई हूँ रायपुर के रेलवे स्टेशन। तो फिर अभी ओकर बाद हमन निक्की दीदी मन के वेट करत रहिन संगवारी हो। हमन आ चुके हन, दीदी मन भी आ चुके हैं हमन ला लेगे बर। निक्की दीदी भी वो तरफ खड़े हुए और हमन आ चुके हैं स्टेशन। अभी वेट करत हन रानू दीदी के, फिर हमन जाबो अंदर ट्रेन के लिए अपन। एकदम ज़्यादा ठंडी लगत है यहाँ, देख सकते हो कितना ठंड है दीदी। बहुत ज़्यादा ठंड है भाई रायपुर में। बहुत ही ज़्यादा ठंड है, पता नहीं सुबह सुबह का टाइम। तो चलो संगवारी, आप मन बने रहो व्लॉग में। तो हमन पहुंच चुके हैं अपन जगह में, प्लेटफॉर्म नंबर 2। हमार ट्रेन आते ही होही, I think हमार ट्रेन आवत होही संगवारी। गाड़ी आही अभी वंदे भारत। संगवारी हो। तो संगवारी हो, अभी सब हमन वेट करत हन ट्रेन के, आप मन देख सकते हो ट्रेन, हमर ट्रेन आवत संगवारी हो, वंदे भारत ह, देख सकते हो एक्सप्रेस ट्रेन हरे। हमन आ चुके हवन वंदे भारत। चलो, चलो। त संगवारी हो, मैं ह बैकग्राउंड म्यूजिक के कारण मोला करना पड़िस हे वॉइस ओवर। त संगवारी हो, हमन बैठ चुके रहे हवन वंदे भारत ट्रेन म, जो कि मोला बहुत अच्छा लगिस हे। वहाँ पानी भी प्रोवाइड करिस संगवारी हो, पानी, न्यूज़पेपर सब प्रोवाइड करिस हवे। और हमन ह जावत रहिन संगवारी हो, हमन जात रहिन कांटाबांजी उड़ीसा, जहाँ हमन ला रहिस हे मेकअप के ऑर्डर रहिस संगवारी हो। फर्स्ट मेकअप ऑर्डर रहिस हे मोर, दीदी मन से जात रहे हो मैं ह फर्स्ट मेकअप ऑर्डर के लिए। हमन वहाँ 2 दिन रुकबो संगवारी हो। 18 और 19 के हमन मन के मेकअप बुकिंग हेवे, त हमन 18-19 वहाँ रुकबो कांटाबांजी में, और हमन मन के वापसी 20 तारीख के रात या 19 तारीख के रात में या 20 तारीख के हमन मन के वापसी हो सकथे संगवारी हो। सोचत रहे हन कि अगर 19 तारीख के टिकट मिलही तो हमन 19 तारीख के रात में ही निकल जाबो करके, लेकिन हमन पता नहीं, एकदम एग्जैक्ट नहीं पता संगवारी हो, लेकिन मैं बहुत ज़्यादा खुश रहे हूँ, काबर मोर फर्स्ट मेकअप ऑर्डर रहिस संगवारी हो। मोला बहुत ज़्यादा खुशी होत रहिस हवे। मैं ह जब फर्स्ट टाइम मेकअप ऑर्डर के लिए कहीं बाहर जात रहे हूँ, मतलब मैं जब कोर्स करे के बाद मोर फर्स्ट मेकअप ऑर्डर के लिए जात रहे हूँ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन ह आगे देखो और आगे बने रहो संगवारी हो। जैसे कि देख सकथो आप मन ह, कितना सुंदर व्यू रहिस संगवारी हो बाहर के। जब ट्रेन में जाबे तो बहुत ज़्यादा अच्छा लगथे, मोला तो बहुत अच्छा पसंद आथे संगवारी हो ट्रेन के, जो ट्रेन में बैठे के बाद जो नज़ारा रहिथे वो, और मोला डर भी लगथे थोड़ा थोड़ा। तो चलो संगवारी हो, आप मन ह बने रहो और वीडियो के मजा। वैसे उठे हो, देख सकते हो बाहर की व्यू एकदम सुंदर आवत है। आप मन ला दिखाहूँ थोड़ा देर में, तो अभी दीदी आही ओकर बाद आप मन दिखा दूँ मैं ह। एकदम प्यारे दिखी हो संगवारी हो। हमन थोड़ा देर में पहुँच भी जाबो, लगभग 8:30-9 बजे तक हमन I think पहुँच जाबो वहाँ। मोला देख के बहुत ज़्यादा प्यारा लगा। संगवारी हो, देख सकते हो कितना सुंदर व्यू है। ये घर जाने वाला है। कितना सुंदर व्यू है संगवारी, देख के तो इतना मन अच्छा लग गया, नहीं का बताऊं। हम पहुंच चुके हैं फाइनली कांटाबांजी। अब बस स्टेशन वेट करत हन उतरे के। गेट खुल गया। कैसा लग रहा है? कैसा लग रहा है? बहुत अच्छा। अभी तो अभी एंजॉयमेंट बाकी है, बाकी एकदम। अभी काम बाकी। काम भी एंजॉयमेंट है दीदी, अपना काम ही तो एंजॉयमेंट है। बताओ। संगवारी हो, हमन कांटाबांजी पहुंच चुके हैं। देख सकते हो, हमन कांटाबांजी के रेलवे स्टेशन में हन संगवारी हो, स्टेशन में अभी खड़े हन। अभी हमन उतर चुके हन अभी, ट्रेन से। देखो हमन के ट्रेन, ये दे आगे, मतलब हमन पहुँच चुके हैं अपन स्थान में। बस अब वहाँ जाना बाकी है होटल में, जहाँ हमन रुकने वाला हन और जहाँ हमन के ऑर्डर है संगवारी हो। तो अभी हमन हा निकलबो, काबर अभी बैग ला हाथ में चढ़ाना हवे। हालत खराब, चार ठन बैग, तीन झन इंसान हन संगवारी हो, तो चलो चढ़ाथन और आप आगे मिलते हैं। देखो, अभी जावत हन हमन। अरे, मैं बोली थी, एक जन का ना लड़का रखना है, है ना, फेशियल। तो फाइनली हमन पहुंच चुके हवन अपन जगह, अपन स्थान। देख सकथो, हमन आए हवन होटल में। देखो अपन, चलो उतरथन गाड़ी से। संगवारी हो, हमन आ चुके हवन, देख सकथो संगवारी हो, हमन अपन अपन प्लेस में। देख सकथो संगवारी हो, अपन देख सकथो, हमन के बैग ये दे। चलो चलथन हमन अंदर, फिर मतलब जहाँ लेके जाही वहाँ। चलो बने रहो आप मन ब्लॉग में। देख सकथो, हमन पहुँच चुके हवन अपन स्थान में, हमन ला जहाँ आना रिहिस वहाँ। और अभी हमन जात हन, एंटर करत हन संगवारी हो अंदर। तो चलो चलथन, मिट्टी उट्टी भी आगे आगे। मैं आ चुकी हूँ होटल में और अभी और दीदी भी मैं तो एकदम रेडी हूँ। अब सामने वाला क्या बोल रहा है, क्या होता है। हमन जाबो अपन अपन, मतलब अपन रूम में जाबो सब। हाँ। थोड़ा रेस्ट वगैरह करबो, काबर ट्रैवल करके तो बहुत ज़्यादा थकासी लग जाथे। हाँ, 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 ठीक है ना। अभी मतलब रूम नहीं मिली है, चल अभी रूम के लिए बात करे बर गई। हम लोग का फर्स्ट बात में ही बात हो गया था ना, क्या पिज़्ज़ा बोलोगे कि क्या बोलोगे। तो फिर मैं पहुँच चुकी हूँ। हाँ, पहले ही क्लियर उड़ीसा बॉर्डर में हो, समझबे तो काटा भांजी हरे। भाटो बोली बहनी, भाटो। कौन सा होटल हरे, मोला भी नहीं पता संगवारी, कौन सा होटल हरे, होटल बुक हमन छत्तीसगढ़िया है ना प्रीति, तो भाटो बोलूँगी। यहाँ बैठन संगवारी, अभी चलो संगवारी, हमन बने रहा आगे ब्लॉग में, आगे ब्लॉग आप मन एंजॉय करो। हमन पहुंच चुके हैं अपन लोकेशन में और देख सकते हो कितना प्यारा लोकेशन है। और हमन ला मिले हुए रूम दिखात हूँ आप मन ला, देख सकते हो ये हरे हमर मन के रूम, तीनों झन के। त आप मन ला बैक कैमरा दिखात हूँ बाहर के व्यू संगवारी। तो देख सकते हो यहाँ के लोकेशन ला आप मन ह, कितना प्यारा है। ओती पूरा रिसेप्शन के चलत हवे और एती हवे पूरा हल्दी फंक्शन के, जो कि मोर एकदम क्लियर नहीं दिखा संगवारी हो। जब हमन अपन काम करबो ओकर बाद दिखाऊँ आप मन ला। बहुत ज़्यादा सुंदर है व्यू, मोला बहुत ज़्यादा पसंद है। आप मन ह देख सकते हो कितना सुंदर दिखत हवे। दीदी इधर एती। तो चलो संगवारी हो, बने रहो अपना ब्लॉग में। चुके हवन। तो चलो, हमर ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ, पसंद है लाइक कमेंट शेयर जरूर कर दो। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी। मिलथन आप मन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी तो नया नया ब्लॉग आने वाला है, तो आप मन ह इंतजार करो, मैं ब्लॉग के मजा लो, बने रहो संगवारी। बाय बाय।